जमला माई जावणो। जा जमला माई जावणो ने जागे रावळ मां। हो जी रूपा गुरु सूं अर्ज करे, गुरु म्हारे सामी भा। सत्संग है। और जो संतों री संग में आया, बे तो पार लग गया। जो संतों से दूर रहे, बे डूब गया। तो भगत और जगत रे बैर ऐसा, कोई 18 साल रो बेटो बड़ो करन यूं केवे, वो छोरो कह दे कि मैं तो जोग लेवण वास्ते जाऊं, तो पिताजी कह दे कि मैं थारे माथे 2 लाख रुपया खर्च करिया बेटी रा बाप। यूं समझो कि बुढ़ापा रो सारो बणेला और थू जोग लेण हारू जावे। तो भगत और जगत के, मीरा ने भक्ति की तो भी दुनिया ने विरोध किया, रूपादे जी भक्ति करी तो बांरा पतिदेव विरोध कियो। लेकिन जब पतिदेव को भी समझ में आ गई बात कि वास्तव में भक्ति में तो बड़ी ताकत है, तो बस उसी का ये भजन है, मैं प्रस्तुत कर रहा हूं, आनंद लीजिएगा। धन्यवाद। संगत करणी संत री ने काई नुगरा सूं काम। हो जी नुगरा ले जावे नारगी, थाने संत मिलावे राम। ओ जी वायक आया वो गुरुदेव रा ए रूपा जमले पधारो रे। उगम जी महाराज एक दिन गांव में पधार्या है। रिख धारू रे जम्मो राख्यो और गुरु महाराज कह्यो कि भाई म्हारे रूपादे जी हूं बहुत समय हुई, रूपादे जी हूं भेंटणा नहीं हुई। बोले, हे धारू, एक काम कर, थारे आज रे पाट पर जो है बे रूपादे जी ने तू वायक भेजा और आज रे पाट पर रूपादे जी ने भी बुला। नाचने का भजन नहीं है, आप एक आधे अंतरे में नाच लेना, लेकिन वो मुझे फिर बीच में और बोलना पड़ेगा, आप डिस्टर्ब हो जाओगे, और कुछ नहीं है, ठीक है ना? हो जी वायक आया वो गुरुदेव, वायक आया वो गुरुदेव रा ए रूपा जमले पधारो रे। हाँ, रूपा बाई जागण में पधारो रे। हाँ, केम करे ने गुरु आऊं रे, सूता रावळ माल जागे रे। हाँ, सूता रावळ माल जागे रे। हाँ। बहुत सुंदर है। ए निंदिरा मंगावो हारा हेर री रे, ढोलिए सांपड़ला पोढ़ावो रे। हाँ, ए ढोलिए सांपड़ला पोढ़ावो रे। हाँ, निंदिरा मंगावो हारा हेर री रे, ढोलिए सांपड़ला पोढ़ावो रे। हाँ, ए ढोलिए सांपड़ला पोढ़ावो रे। हाँ, ओ इतरो करे ने रूपा हालिया रे, आया रखियो रे दरबारा रे। ओ आया रखियो रे दरबारा रे। गड्डी लेर आया है दिखे। हाँ, जय हो। संतों ने रामा राम जी रे, म्हारा गुरु ने गण खम्मा रे। हाँ, ए म्हारा गुरु ने गण खम्मा रे। हाँ, सबरे संतों ने रामा राम जी रे, म्हारा गुरु ने गण खम्मा रे। हाँ, ए म्हारा गुरु ने गण खम्मा रे। अब रानी रूपादे जी छाने चुपके, क्योंकि रात रा सत्संग में तो रात रा जाणो पड़े, और रात रा जो महल था, बेरा पोळिया रा दरवाजा बंद हा। रानी रूपादे जी रे एक धर्म रो भाई तो ताखो नाग, अपने भाई ने बुलायो, बोले, भाई, पिछले जन्म रो भाई ताखो, और मिनख नी, वो भी सांप। निंद्रा मंगावो हारा हेर री, ढोलिये सांपड़ला पोढ़ावो। और इतरो करे ने रूपा हालिया आया रखियों रे दरबारा। रानी रूपादे जी रात रा निकळ और धारू रिख रे अठे, जठे सत्संग थी, बी सत्संग में आर अपने गुरु महाराज ने बोले, सबरे संतों ने रामा राम जी, म्हारा गुरु ने घणी खम्मा। अब देखिए रानी रूपादे जी भजन गाया। रावल मालदे जी रे दो लुगायां ही। एक घर में दो मता भली कठा सूं होय, और नारी पूजे देवता और पुरुष पलीता जोय। मैं अरथावणी करूं रो नाच, तो दो ही काम भेळा कीकर हाले है। हाँ। देना। सभी लोग सुणना, रावल मालदे जी रे दो लुगायां ही। एक रूपादे जी, दूजी रो नाम थो चंद्रावल। तो अब दोनों देखो, शौक ऊपर शौक नी घटे, हैं? तालियां बजा दो बाबा जी के लिए, क्या बात है। ये बस एक मुद्रा है, खमा, ये आनंद है जी, यही तो आनंद है, बुजुर्गों ने यही किया है जी। बहुत बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। आप बैठो, अठीने बैठो, मैं आपने खड़ा करूं। रानी रूपादे जी भजनों में गया, लारे चंद्रावल खवाजी ने लारे मेलिया के तू पतो लगा कठे जावे। खवाजी गया तो एक मोजड़ी ऊंचका और पाछी ले आया, बोले कि आ मोजड़ी निशानी है। रानी रूपादे जी तो अपनी गुरु भक्ति में भजन गा रही है और अठीने महलां में चंद्रावल जार रावल मालदे जी ने जगाया, बोले, पिया जी उठो, थे तो हूता हो और आज जो रूपादे है बा कठी भजनों में गई है, थारे मना कियोड़ो फिर भी बा गई है। अब देखिए क्या हुआ। अरे बत्तियों बुझोणी हारा हेर री रे, सूता रावल माल जागा रे। सूता रावल माल जागा रे। हाकड़ी हेरी में होमी आविया रे, रोणी कवेला हिन ग्याता रे। रोणी कवेला हिन ग्याता रे। रावल मालदे जी तलवार ले निकले, बोले कि चिंता मत कर, आज तो रूपादे बिना पूछे गई है, माथो बाढ़ दूंला। और इतनो क्रोध कर रावल मालदे जी महलों नीचा उतरया है। रावल मालदे जी तो अठीने आ रिया और रानी रूपादे जी बड़ी चिंता में लागे कि एक मोजड़ी कठे गई। आ ई पैर और उणबाणी जाऊंला तो पग मंडेला, और पग मंडेला तो रावल मालदे जी ने पतो लाग गयो कि या तो रिख रे घरे गई, तो सुबह रोळो तैयार है। मन में चिंता करती करती गुरु महाराज ने याद करती करती बोले, गुरु महाराज, मैं तो आपरे आदेश सूं आई हूँ, अब जो भी लारे कोई भी घटना हुई है, बा थाने संभालनी है, मने तो बस आपरो आदेश पालनो हो, आपरे आदेश री पालना में आई हूँ। गुरु महाराज बोले, हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे, गुरु म्हारी मोजड़ी हेरोणी रे। हाँ, गुरु म्हारी मोजड़ी हेरोणी रे। हाँ। विचार करता करता रूपांदे जी जा रहा, अचानक रावल मालदे जी हामी मिल गया। तो ज्यों ही नजर उठाई तो हामी रावल मालदे जी घोड़े पर बैठा है। बोले, राणी, हाथ में तलवार नंगी, सही सही बताओ कठे गया? अब अचानक अपने मन में बोले कि वो तो गजब मामलो हो गयो। अचानक गुरु महाराज कैसी कृपा की, राणी रूपांदे जी रे मुंडा हूं निकल गयो, बोले, हे पिया जी, थे तकलीफ देखी सुबह सुबह, मैं तो आपरे वास्ते बागों में फूल विणवाने गई हूँ। रूपांदे जी कह दियो, देखिए बात कैसे रहती है, भगवान भगत री बात कीकर राखे। भगत लिख्यो, अरे हाथ जोड़ी ने रूपा बोलिया रे, आपरे फूल बीणवा गया था रे। हे थारे फूल लेवण ने गया था रे। ए केवे रावल रूपा सांभळो रे राणी, फूल कठा सूं लाया रे। ए राणी फूल कठा सूं लाया रे। रावल मालदे जी कही और जवाब पाछो तैयार, बोले, फूल कठूं लाया? वो तो मालाणी है, अठे तो धोरा ही धोरा, पाणी कोनी है। और थे रावल मालदे जी जब थाली में देख्यो तो भगवान की ऐसी कृपा हो गई मित्रों, भगवान ऐसी कृपा कर दी कि रावल मालदे जी रे भगवान आंख्यां पर एड़ो भ्रम कर्यो कि खाली थाली में रावल मालदे जी देखे तो फूलों रो बाग लागोड़ो। रावल मालदे जी देखे तो फूलां रो बाग लागोड़ो। रावल मालदे जी अचंभित हो गया, बोले, फूल? रावल मालदे जी रे अंदरों मन परिवर्तन हो गयो, बोले कि इण कने कोई न कोई शक्ति है। बाकी ये थाली खाली, नाना प्रकार रा फूलां रो बाग दिखायो है। रावल मालदे जी रो सारो मन में जो अभिमान थो वो सारो गळ गयो। बोले, राणी, इतनी बड़ी भक्ति है कांई थारी? तो बोले, आ तो भक्ति म्हारे ही करणी, आ तो भक्ति म्हारे ही करणी। माता बीने भक्त लोग सब बैठे हो, दुनिया में आदमी भले कितो ही ऊंचो बणियोड़ो फिरे, कितो ही अंदर गुब्बारो वे जो फूलीजोड़ो फिरे, लुगायां हूं धणी अछाना नी है। हाँ, कई लोग हंस गया, खुद री बीती बात याद आई है। घणा हंसे, वां में घणी बीते। क्या धर्मो जी, थे कीकर हंस रिया हो? लुगायां, आदमी भली मोटो मोटो स्टेज माथे ऊंचो ऊंचो भाषण दे, भली भजन गाओ और भली नेतागिरी करो, कलेक्टर हो, पर घरे जावे जदे मुंडो नीचो घाल जाणो पड़े। रावल मालदे जी ने जब ये बात करी कि म्हारे भक्ति करणी, राणी रूपांती जी बोले, ओ आदमी भक्ति करेला? क्योंकि इने तो अपने घोड़े रो मद, इने तो अपनो ठाकर होणे रो, राजा होणे रो मद, इने तो अपनी ताकत रो बल, इने तो अपने सोना चांदी रो बल, इतनो मद, अपने सुंदरता रो मद, इतने तो लुगायां रो मद, भक्ति नी कर सके। फिर भी राणी रूपांदे जी परीक्षा करी, बोले, कोई बात नी, अरे मन में बात आई है तो एक बार परख लो, और ये परख में सच्चा निकल जाओ तो शायद कदा कोई जिंद को जमारो अपनो भी सुधर जा। कि हदे हदे तलवारां काढ़े, हदे हदे बात बात पर तलवारां काढ़े है, तो अपने कांई करनो, एक बार कोई परीक्षा ले लो, बाई चांस मन बदल्यो है तो अपने तो कम से कम शांति। आगे वहां तो माथापच्ची नी कि कठे गया था। तो देखो, चार सवाल किया है। दुनिया में चार चीजां भक्ति वास्ते रोके और रावल मालदे जी री परीक्षा करने वास्ते राणी रूपांदे जी चार सवाल रावल मालदे जी ने किया। बोले, हे पिया जी, अरे पहला म्हारो रे मोभी दीकरो रे, पछे हंसा वाळो घोड़ो रे, पछे हंसा वाळो घोड़ो रे। ए तीजो म्हारो रे गऊ रो बाछड़ो रे, चौथी चंद्रावळ राणी रे। हाँ, चौथी चंद्रावळ राणी रे। हाँ। ओ इतरो करे ने ओरा आवजो रे, पछे पंथड़लो बताऊं रे। हाँ, ए पछे पंथड़लो बताऊं रे हो जी। बोले संत गुरुदेव की। बोले, पहला म्हारो मोभी दीकरो, पछे हंसलो घोड़ो, तीजो म्हारो गऊ रो बाछड़ो, चौथी चंद्रावल राणी। पहला पुत्र रो मोह हट्यो कि नी हट्यो? क्योंकि आदमी अपने पुत्र, बेटा बेटी रे मोह में आदमी कई बार। दूजो म्हारो थारे जो मद है कि म्हारे सवारी एड़ी है। तीजो म्हारो गऊ रो बाछड़ो, यानी दया भाव है कि नी मन में, दया उपजी कि नी उपजी, क्योंकि दया बिना तो भक्ति नी है। और चौथी चंद्रावल राणी कि दुनिया रा भोग जो है, भोग मन उठ्योड़ो है कि नी उठ्योड़ो है, क्योंकि यदि संत बण गया और यदि भोग में दुनिया रो जीव रह गयो तो बे संत भी कोई काम नी आया। तो चार चीजां री परीक्षा करी रावल मालदे जी ने, समझ में तो आई नी, पर बा जो हुरापो चढ़्योड़ो हो, तलवार हाथ में थी, बोले, तू कह तो ये हंसलो घोड़ो अठी बाड़ दूं, लारला घरे आल थारे हामे कर दूं। राणी रूपांदे जी समझाया, बोले, पिया जी, ये कोई जीव हत्या करने कोई भक्ति थोड़ी वेला। आपरे मन में जो अभिमान है ना इन चीजों रे प्रति, जो मन में हिया में इणां रे प्रति लोभ है, जो माया है, जो ममता है, बा ममता ने मार दो, तो ममता रे बाद में, जो मारने रे बाद में जो आगे पांवडो भरोला, बा सीधो रो सीधो भक्ति री तरफ भरीजेला। अब देखिए किस प्रकार समझे, बड़ो अच्छो भजन है। बोले, हे पिया जी, ए हे। अरे होई जावो संत, सुधारो थारी काया जी। एक बार दोनों हाथों को उठाकर थोड़ा तालियों से माहौल बना लो। अपणे धणियों रा मारग छिनावो रावळ मां, होई जावो संत, सुधारो थारी काया जी। अपणे धणियों रा मारग छिनावो रावळ मां, ए हमजोड़ा वोतो झिणोड़े मारग हालो जी। ए रथ घोड़ो ने धीमा हाको रावळ मां, होई जावो संत, सुधारो थारी काया जी, ओ जी। अब पहली बार ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरिया भरिया जी। तेरुड़ा रो थाक नहीं आयो ओ रावळ मां। ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरिया जी। तेरुड़ा रो थाक नहीं आयो ओ रावळ मां। कड़वा री नीम निमोळ्या ज्यारी मीठी जी। कड़वा रे नीम निमोळ्या ज्यारी मीठी जी। अरे कुण नर मिश्री मिळाता, कुण नर मिश्री मिळाई है ओ रावळ मां। होई जावो संत, सुधारो थारी काया जी, ओ जी। बेट हतायो माल जी, झूठ मती बोलो जी। ए पत पोता रे वाळी जावे है ओ रावळ मां। बेट हतायो माल जी, झूठ मती बोलो जी। पत पंचों में थारी जावे है ओ रावळ मां। उजड़ खेतों में माल जी, बीज मती बावो जी। कोई कहे कि डूंगर ने खड़ो तो धान वेला? नी वेला। संतों ने कहा है कि बीज खेत में बावणो, खारस मत बावो। बीज खेत में बावणो और खारस मत बावो, किनोड़ी कमाई आडी आवसी, गाडा भर लावो। म्हारा सतगुरु हेलो मारियो, सूतोड़ा जागो और हुरों पुरों रो खेलणो, कायर हो तो भागो। बोले, हे पिया जी, थाने भक्ति करने वास्ते सिर्फ एक आदमी रो पतो लगाओ। कि कड़वा रे नीम और निंबोलियां ज्यांरी मीठी, कुण नर मिश्री मिलाई। नीमड़ा रो पेड़ खारो है, कूंपळां खारी है, तो निंबोली मीठी कीकर हुई? पर निंबोली मीठी कुण बणाई? आप तो बस ये पता लगाओ, ध्यान लगाओ। सच बोलो, झूठ मत बोलो। घर री तो, अब अंत में सबसे बड़ी बात क्या बोली? अरे घर री तो खांड करकरी लागे जी, गुड़ तो चोरी रे वाळो मीठो वो रावळ मां। घर री तो खांड करकरी लागे जी। क्योंकि घर रा तो घट में घोर अंधेरो और पर घर दिवला कांई जोवे। घर रा तो घट में घोर अंधेरो और पर घर दिवला है। बोले दुनिया में ओ फूटरो है तो पहला घर ही देख ले नी भाई, हैं? घर री तो खांड करकरी लागे जी, गुड़ तो चोरी रे वाळो मीठो वो रावळ मां। पराई नार आंगणिये बीच ऊभी जी, बेनड़ के बतळावो वो रावळ मां। होई जावो संत सुधारो थारी काया जी, ओ जी। तो मैंने कहा, अरे छैल चतुर रंग रसिया रे भंवरा, छैल चतुर रंग रसिया रे भंवरा, पर घर प्रीत मत कीजे। ओ पराई नारी आ नैण कटारी, रूप देख मत रीझे रे भाई म्हारा, पर घर प्रीत मत कीजे। हाँ, ओ। और अंत में रावल मालदे जी रे बे शब्द बड़ा काम आया सा, क्योंकि लागी लागी सब कवे, लागी नहीं लगार, और लागी हरि रे नाम री वा भई कळेजे। रावल मालदे जी उसी दिन सारा अस्त्र शस्त्र त्याग कर नाथ संप्रदाय में भक्ति करी। और आज बे ई रावल मालदे जी मल्लीनाथ जी रे नाम अपने पूरे हिंदुस्तान में नाथ परंपरा में बड़ो ऊंचो नाम है। एक बार सभी लोग मेरे साथ बोल दो, बोले मल्लीनाथ जी महाराज की। अंत में दोई कर जोड़ राणी रूपादे जी बोल रे बोल जी, अपने धणियों ने समझाया वो रावळ मां। दोई कर जोड़ राणी रूपादे जी बोले जी, अपने धणियों ने समझाया वो रावळ मां। होई जावो संत सुधारो थारी काया जी। ओ जी, ओ जी, ओ जी। बोलिए भक्त वत्सल भगवान की। रामा सामी आवजो, कळजुग बहुत करूर। अरे अर्ज करूं अजमाल रा। मारो हेलो सांभळजो जरूर। तट की ताळो टूटियो, नी झटकी पड़्या जंजीर। अरे रतनो हाजिर हुवियो, हो थाने रंग हो रामा पीर, हो थाने रंग हो रामा पीर, हो थाने रंग हो रामा पीर। तो सभी भक्त मेरे साथ में, एक पंक्ति मैं गाऊंगी, तो एक पंक्ति जितने भी भक्त मेरे बैठे हुए हैं, आप सभी भक्त मेरे साथ में मीठी मीठी तालियों से ताल देते हुए कहेंगे, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। बोलिए, खम्मा खम्मा हो, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। खम्मा खम्मा हो। हे थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, आखो सिद्धनूर हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। अपने दोनों हाथ ऊपर उठाकर बड़े भाव के साथ मीठी मीठी ताली। बोले रामदेव जी महाराज की जय हो। जय हो। जय श्री राम साहब। हे खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया, खम्मा खम्मा हो अजमाल जी रा कंवरा। थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, बाबा गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा हो बाबा रुणिचे रा धणिया। जय हो। क्या बात है। ओए, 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 जय हो। हे भादुड़ा री दूज ने चमक्यो जी सितारो। पालणिया में झूलण आयो, आयो पालनहारो। हे द्वारिका रा नाथ झूले पालणिये, हो रामा, द्वारिका रा नाथ झूले पालणिये। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो बाबा रुणिचे रा धणिया। जोरदार ताली एक बार इनके लिए सभी भक्त। बोलिए रामदेव जी महाराज की जय हो। क्या बात है। हे बड़ा है वीरम देव ने छोटा रामदेव जी। धोरां री धरती में आया, आया रामा पीर जी। ए कंकु रा पगलिया मांड्या आंगणिये, हो रामा, कंकु रा पगलिया मांड्या आंगणिये। अजमाल जी रा कंवर, अजमाल जी। हे खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया, थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो रे बाबा सिद्धनूर हो। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। जय हो। क्या बात है। हे सिर पे किलंगी तुरो केसरिया है जामो। सिर पे किलंगी तुरो केसरिया है जामो। हे माता मैणादे रा जाया पिता अजमाल जी। जगमग जोत जगावणिया, रामा जगमग जोत जगावणिया। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। जय हो। बहुत सुंदर। डाली बाई बाबा थारा पगलिया पखारती। लाछा और सुगणा बाई करे हरि री आरती। हरजी भाटी रे मन भावणिया, रामा, हरजी भाटी रे मन भावणिया। एक बार फिर से आप सभी भक्तों को बाबा रामदेव जी महाराज की भक्ति करनी है। एक साथ सभी भक्त मीठी मीठी तालियों से ताल दे एक साथ। हे खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया, खम्मा खम्मा हो राम। पीछे वाले दोनों हाथ ऊपर उठाकर जरा तालियां होनी चाहिए सभी भक्तों की। खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया, खम्मा खम्मा हो राम। हे थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, बाबा सिद्धनूर हो, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। और आज इस सिद्धनूर की धरती पर बहुत सारे भक्त ऐसे हैं जो बाहर से भी पधारे हुए हैं। तो सभी भक्त के लिए कहना चाहूंगी कि हे बाबा, हे थारा भगत बैठा सिद्धनूर मां, भगत बैठा सिद्धनूर मां, बाबा थाने याद करे। भगत बैठा सिद्धनूर मां, रामदेव जी ने याद करे। भगतां रे भेळा रीजो राम। भगत बैठा सिद्धन रे माही, रामदेव जी ने याद करे, भगता रे भेळा रीजो रा। जय हो। अरे तालियां, तालियां। क्या बात है। जय हो। और कहा, अरे धंधो जिणरो चाले नी, कारोबार जिणरो चाले नी। हे धंधो जिणरो चाले नी, कारोबार जिणरो चाले नी, उणमें थे बरकत दीजो राम। हे थारा भगत बैठा सिद्धन रे माही, रामदेव जी ने याद करे, भगता रे भेळा रीजो राम। अरे जोरदार ताली एक बार हमारे भाई साहब के लिए, सभी भक्त। बोलिए रामदेव जी महाराज की जय हो। क्या बात है? अरे धंधो जिणरो चाले नी, मनड़ो जिणरो लागे नी। हे धंधो जिणरो चाले नी, मनड़ो जिणरो लागे नी, उणरे साथे थे रीजो राम। हे थारा भगत बैठा सिद्धन रे माही, रामदेव जी ने याद करे, भगता रे भेळा रीजो राम। बोले रामदेव जी महाराज की जय हो। अरे ढोल नगाड़ा बाजा करे, बाबा रा भगता नचा करे। हे ढोल नगाड़ा बाजा करे, बाबा रा भगता नचा करे। हे नाचा करे जी नाचा करे, अरे ढोल नगाड़ा बाजा करे। जय हो। अपने दोनों हाथ उठाए सभी भक्त और जरा मीठी मीठी तालियों से ताल देते हुए बोले राम सा पीर की जय हो। जय हो। हे, अरे भगत मंडली आया करे, बाबा रा गुणला गाया करे।